चतुर्थ स्कंद एकादश अध्याय मैत्र उवाच शुण विदुरत समने ध्रुव समीपे वृंदावने प्रसन्ने कमला रमण कहिले ध्रुव एवे शुण तो जन्म स्वयंभुव घरे उतान पादर वीर्यरे देवे वांछन्ति स्वर्गे जाहा तू ता लभिबु पुण्य देहा एवे तू निज पुरे चल चित्ते आराधि मोर बोल मातृ सपत्नीर वचने बसिबु नृप सिंहासने तोहर परम आयुष 36 सहस्र बरस निरोग देहे भोग भुंजी स्वदेह रिपु बल गंजी उत्तम तोर सान भ्रात बने होइब प्राणे हत मृगया जीव घोर बने मिलिब कुबेर भुवने पुण्यजनक संगे मिली जुधे हारिब महाबली तही होइब प्राणे हत ता शुणी तार निज मातम से पुत्र शोकर विकले बने मरिब दावानले तू मते यज्ञ करी पूजा देवंकु देई बଳି भोजा विप्रंकु करी तोष मन गुरु दक्षिणा अर्ण धन विप्रंक कल्याणर फले मते स्मरिबु अंतकाले मोहर ध्याने स्वर्ग पथे गमिबु जननी सहिते सप्त ऋषिंक वृद्ध पथे जननी संगे दिव्य रथे बसिबु शिशुम्नार पछे उत्तर दिगकु प्रत्यखे हेमंत कही भगवान बने होइले अंतर्ध्यानम विष्णु न देखी वृंदावने ध्रुव भाड़ई मन चरणे देख भाग्य कर्म मोर तपे तोशिली चक्रधरम जननी सपत्नीर छले मोक्ष न मागी विष्णु तुले लभिली ध्रुव अधिकार देख भाग्य कर्म मोरम हेमंत मने विचारिला तक्षणे निज पुरे गलाम विदुर वचम से हरि परम दुर्लभ लभि न पारे ब्रह्मा शिव से हरि तहु वर पाई तार माया रे मन दे आत्मार गति न मागिला मते तो सन्देह लागिला मैत्र वाचम मातृ सपत्नी वाक्य सरे मर्म भेदिला ता हृदरे मुक्ति न इछि विष्णु तो से पछे तापिला दुख त्रासे ध्रुव वाचम ए सनद आदि जोगी जने अष्टांग जोग अभ्यासने जे पद लभि न पारती निश्चल मने ध्याने चिंती से पद हस्तु पकाइली देख भाग्य कर्म कली कल्प पाद पछाया तेजी निराश पते चक्षु भुजी धोइली तृषार्थे बदन धिक हे मोहर जीवन हेमंत मन दुख करी ध्रुव चलिला निज पुरी पथे ध्रुवंकु देखी जने बेगे चलिले सुख मने केतेक जने बेगे धाई कहिले राजा आगे जाई अप्राप्त प्राप्ति प्राय मणि संभ्रमे चित्ते नृपमणि तक्षणे आसनु उठिला आनंद सागरे बुडिला कांदई कंठ गद गदे तक्षणे मिलिले नारदे संभ्रमे राजा मुख चाही ध्रुव आसंता कथा कही शुणी संतोष नृपवर मुनिक कंठे देला हार सुवर्ण परिच्छद रते बेगे मिलिला राजपथे संगे ब्राह्मण कुल वृद्धे ज्ञातिए श्रुद बांधवे अमात्य मंत्री गण जेते धाइले वाद्यनाद गीते सुरुचि सुनीति सहिते नाना अलंकार समेते सुवर्ण विमाने आरोही उत्तम पुत्र संगे नेई ध्रुव को देखी उपवने आनंदे सबाष्पलोचने पुत्र को आलिंगन कला जेणु अनेक पुण्य थिला ए ध्रुव विष्णु अंग संगे अशेष तीर्थ जार अंगे आघ्राण करी शिर देशे हृदय लगाई अति तोषे ए मुंडे सिंचिला अश्रु भारी हृदय पुण्य पुण्य करी पिता चरणे ध्रुव नमी बालक भावे पथ श्रमी सुरुचि सुनीतिर पादे ध्रुव प्रणमयी आनंदे सुरुचि ध्रुव धरी करे चुंबन देला सुख बळे
ସୁନୀତି ପୁତ୍ର କୋଳେ ଧରି ହୃଦରୁ ବହେ କ୍ଷୀର ବାରି। ଜନେ କହନ୍ତି ହାହା ବାଣୀ ଧ୍ରୁବକୁ ଘେନି ରୂପମଣି। ମିଳିଲା ନିଜ ପୁରେ ଆସି ଜନେ ସୁମନେ ପରଶଂସୀ। ଧ୍ରୁବ ପ୍ରବେଶ ପୁର ଜନେ ସାନନ୍ଦେ ଯେ ଯାହା ଭୁବନେ। ଉତ୍ସବେ ଅନେକ ପ୍ରକାରେ ପ୍ରଦୀପ ଶୂର୍ଣ୍ଣ କୁମ୍ଭ ଦ୍ୱାରେ। ପାଚେରୀ ଅଟାଳି ସಮೇତେ ଚିତ୍ର ପ୍ରତିମା ରତ୍ନକାନ୍ତେ। ତୋରଣ ଲମ୍ବେ ସର୍ବଦ୍ୱାରେ ଚନ୍ଦନ ଛେରା ନିରନ୍ତରେ। ସ୍ୱଭାବେ ପ୍ରିୟ ବ୍ରତ ପୁର କିଅ ବା ଦେବା ପଟାନ୍ତର। ସକଳ ପୁରଙ୍ଗନା ସଙ୍ଗେ ଧ୍ରୁବଙ୍କୁ ଦେଖି ପୁର ମାର୍ଗେ। ଦୁର୍ବାକ୍ଷତ ପୁଷ୍ପ ଆଣି ଗନ୍ଧ ଚନ୍ଦନ ବାସ ପାଣି। ଅକ୍ଷତ ଦେଇ ଧ୍ରୁବ ମୁଣ୍ଡେ ଜୟ ଶବଦ କଲେ ତୁଣ୍ଡେ। ହେମନ୍ତ ମଙ୍ଗଳ ଉତ୍ସବେ ସକଳ ଜନପ୍ରିୟ ଭାବେ। ଏ ଧ୍ରୁବ ପ୍ରବେଶ ନିଜ ପୁର କିଅ ବା ଦେବା ପଟାନ୍ତର। ପୁରେ ପ୍ରବେଶ ରାଜସୁତ ଦେଖୁ ସକଳେ କୃତ କୃତ୍ୟମ୍। ଶଙ୍ଖ ଦୁନ୍ଦୁମି ବାଦ୍ୟ ସ୍ଫୁରେ ମଙ୍ଗଳ ନାଦ ଗୀତ ପୁରେ। ଯେ ଧ୍ରୁବ ହରି ଅଙ୍ଗ ସଙ୍ଗେ ଅଶେଷ ଲକ୍ଷ୍ମୀ ଯାର ଅଙ୍ଗେ। ସେ ଧ୍ରୁବ ଚରଣ କମଳେ ସୁଜନ ଚିନ୍ତ ଧ୍ୟାନ ବଳେ। ଯାର ସ୍ମରଣେ ପାପ ନାଶେ ନିର୍ମଳ ଜ୍ଞାନ ଯେ ପ୍ରକାଶେ। ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ କହିଲା ଦାସ ଜଗନ୍ନାଥ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସହିତାଂ 82 ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧେ ଧ୍ରୁବ ନିଜ ଗୃହ ପ୍ରବେଶେ ନାମ ଏକାଦଶ ଅଧ୍ୟାୟ। ଆନନ୍ଦେ କବାର ହରି ହରି ବୋଲ।